वन्दे राघवक्त्राम् वरमणिमकुटाम् विद्रुमश्रोत्रभूषा हाराग्रैवेयतुङ्गस्तनभरनमिताम् पीतकौशेय देवीम् दक्षोर्ध्वहस्ते मुसलमथ परम् लाङ्गलम् वा कपालम् वामाभ्याम् धारयन्तीं कुवलयकलिताम् कलितां श्यामदां सुप्रसन्ना ऐं लौ ऐ नमो भगवति वार्ताली वार्ताली वाराहि वाराहि वराहमुखि वराहमुखी वाराह अन्धे अन्धिनि नमः रुन्धे रुन्धिनि नमः जम्भे जम्भिनि नमः मोहे मोहिनि नमः स्तम्भे स्तम्भिनि नमः सर्वदुष्टप्रदुष्टानाम् सर्वेषाम् सर्ववाक् चित्तचक्षुर्मुखगति जिह्वा स्तम्भनम् कुरु कुरु श्रीघ्रम् वश्यम् कुरु कुरु ऐं ग्लौ टह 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 टः हुम् फट् स्वाहा महावाराह्यम्बा श्रीपादुकाम् पूजयामि नमः ॐ ऐ वाराह्यै नमः ॐ ग्लौ वामन्यै नमः ॐ ऐ्लौ वामायै नमः ॐ ऐ बगलायै नमः ॐ ग्लौं वासव्यै नमः ॐ ग्लौं बसवे नमः वो ्लौं वैदेह्यै नमः वो वोमैग्लौं विरसुवे नमः वोमै द्लौं बालायै नमः वो वोमैग्लौं वरदायै नमः वो वोमैप्लौं विष्णुवल्लभायै नमः वोमै ्लौं वन्दितायै नमः वोमै ्लौं वसुधायै नमः ोमयिङ्ग्लौ वस्यायै नमः वोमयिम् ग्लौ व्यात्तास्यायै नमः वोमयिम् ग्लौ वञ्चिन्यै नमः वोमयिङ्ग्लौ बलाय नमः वोमयिम् ग्लौ वसुन्धराय नमः वोमयिम्लौ वीथिहोत्राय नमः वोमयिम्लौ वीथिराजायै नमः ैङ्ग्लौम् विहायस्यै नमः वोमैङ्ग्लौ गर्वायै नमः वोमैङ्ग्लौम् खनिप्रियायै नमःिङ्ग्लौ काम्यायै नमः वोमैङ्ग्लौ कमलायै नमः वोमैङ्ग्लौ काञ्चन्यै नमः वोमैङ्ग्लौं रमायै नमः ्लौ धूम्रायै नमः वोमै ग्लौ कपालिन्यै नमः वोमैङ्ग्लौ वामायै नमः वोमैङ्ग्लौ कुरुकुल्लायै नमः वोमैङ्ग्लौ कलावत्यै नमः वोमै ग्लौ याम्यायै नमः वोमैङ्ग्लौ आग्नेयै नमः वोमै ग्लौ धरायै नमः वोमै ग्लौम् धन्यायै नमः वोमै ग्लौ दायिन्यै नमः वोमै ग्लौम् ध्यानिन्यै नमः ध्रुवायै वो नमः वोमै ग्लौम् धृत्यै नमः वोमै ग्लौम् लक्ष्म्यै नमः वोमैङ्ग्लौम् जयायै नमः वोमै ग्लौम् ष्ट्यै नमः वोमयिङ्ग्लौं शक्त्यै नमः वोमयिङ्ग्लौं मेधायै नमः वोमयिङ्ग्लौं तपस्विन्यै नमः वेदायै नमः वोमयिङ्ग्लौं जयायै नमः वोमयिङ्ग्लौं कृत्यै नमः वोमयिङ्ग्लौं कान्तायै नमः वोमयिङ्ग्लौ

तन्त्रायै नमः ग्लौं गौर्यै नमः ग्लौं शिवायै नमः ग्लौं स्वधायै नमः मै ग्लौं चण्ड्यै नमः ग्लौं दुर्गायै नमः ग्लौं अभयायै नमः वोमै ग्लौं भीमायै नमः वोमैग्लौं भाषायै नमः वोमैं भामायै नमः वोमै ग्लौं भयानकायै नमः वोमयिङ्ग्लौ भूधराय नमः वोमयिङ्ग्लौ भयावहायै नमः वोमैग्लौ भीरवे नमः ्लौं भैरव्यै नमः ॐ मैं ग्लौं अङ्गाराय नमः ओमऐं ग्लौं पठ्यै नमः मै ग्लौं घोषणायै नमः ओमऐं ग्लौं घोराय नमः ओ मै ग्लौं घोषिण्यै नमः ॐ मै ग्लौं ोणसंयुक्तायै नमः वोमैङ्ग्लौ धनायै नमः वोमैङ्ग्लौ अग्नायै नमः वोमैङ्ग्लौ गर्घरायै नमः वो माङ्ग्लौ गोणयुक्तायै नमः वो माङ्ग्लौम् अघनाशिन्यै नमः वोमैङ्ग्लौ पूर्वायै नमःिङ्ग्लौ आग्नेयै नमः ॐ ग्लौं याम्यायै नमः ॐ ऐ नैऋत्यै नमः ॐ ग्लौं वायव्यै नमः ऐौं उत्तरायै नमः ॐ ग्लौं वारुण्यै नमः ॐलौं ऐशान्यै नमः ऊर्ध्वायै नमः ोमै ग्लौम् अधस्थिताय नमः ओमै ग्लौं पृष्ठायै नमः वोमै ग्लौं दक्षायै नमः वोमै ग्लौ अग्रगायै नमः वोमयिङ्ग्लौं वामगायै नमः वोमयिङ्ग्लौं हृङ्गायै नमः वोमयिङ्ग्लौं नाभिकायै नमः ओमैं ग्लौम् ब्रह्मरन्द्रायै नमः ॐलौ अर्कायै नमः ॐ्लौं स्वर्गायै नमः ओमैं पातालगायै नमः ओम् ऐं ग्लौं भूमिगायै नमः ओमऐं ग्लौं ऐम्यै नमः ओम् ऐं ग्लौं ह्रियै नमः ओम् ऐं श्रियै नमः ओम् ऐं ग्लौं ै नमः तीर्थायै नमः नत्यै नमःौं प्रीत्यै नमःिङ्ग्लौं स्त्रियै नमःमयिङ्ग्लौं गिरे नमःमयिं कलायै नमः अव्ययायै नमः वो वोमैङ्ग्लौं ऋग्रूपाय नमः वो वोमैङ्ग्लौं यजुरूपायै नमः वो वोमैङ्ग्लौं सामरूपायै नमः वो वोमैङ्ग्लौं परायै नमः वो वोमैङ्ग्लौं यात्रिण्यै नमः ्लौम् उदुम्बराय नमःधारिण्यै नमः असिधारिण्यै नमः वोमैं शापधारिण्यै नमः ओमैम् इक्षुधारिण्यै नमः ओमैं शूलधारिण्यै नमः वो मैलौ चक्रधारिण्यै नमः वो वोमैग्लौ सृष्टिधारिण्यै नमः वो वोमैग्लौ जरत्यै नमः वो वोमैं युवत्यै नमः वो वोमैग्लौ बालायै नमः वो वोमै ्लौं सत्याय नमः वो वोमै ग्लौम् सत्यायै नमः वो वो अक्षरायै नमः वोमैं आदिभेत्र्यै नमः ओमै ग्लौ धात्र्यै नमः भर्त्यै नमः ओमै भरायै नमः भडवे नमः ओमै ग्लौ क्षेत्रज्ञायै नमः वोमयिङ्ग्लौ कम्पिन्यै नमः वोमै ग्लौ ज्येष्ठायै नमः वोमै ग्लौ दूरदर्शायै नमः ओ ॐ ग्लौं धुरन्धराय नमः ओ ॐ ग्लौं मालिन्यै नमः ओ ॐ मालिन्यै नमः ओ ॐलौं मात्रे नमः ओ ॐ क्लौं माननीयाय नमः ओ ऐं ग्लौं मनस्विन्यै नमः ओ ॐ ग्लौं महोद्घटाय नमः ओ ॐ क्लौं मन्युकाय मनुरूपायै नमः मनुरूपाय इमः वोमैङ्ग्लौं मनोजवायै नमः ओमैङ्ग्लौं मेधस्विन्य मध्यागसाय नमः वोमैङ्ग्लौं मध्यारथायै नमः वोमै ग्लौं मधुपायै नमः वोमैङ्ग्लौं अमरायै नमः ैौं मायायै नमः ओमैङ्ग्लौं मात्रे नमः वोमैग्लौ आम्यहरायै नमः ओमैङ्ग्लौं मृडान्यै नमः वोमैङ्ग्लौं महिलायै नमः वोमैङ्ग्लौं मृत्यै नमः वोमैङ्ग्लौं महादेव्यै नमः वोमैङ्ग्लौं मोहकर्यै नमः वोमैङ्ग्लौम् ्लौ मृत्युञ्जयाय नमः ओमै ग्लौ अमलायिलौसलाय्लौं मानवाय नमः ओमैं ग्लौं मूलाय नमः ओमै ग्लौं महालसाय नमः ओमै ग्लौ मृगाङ्गकाय